चत्वारि मध्याग्न्ये स्वाहा मध्याग्न्ये तन्नमः आदित्यन्मनोतपस्येदसादगुं स्वाहा महागणपते तन्नमः ऐश्वर्यं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदां शृण्वन्नोतपस्येदसादगुं स्वाहा स्वाहा महागणपते तन्मङ्गलानां गणपतिगुं भवामहे कविं कवीनाभवस्त्रवस्त्रमङ्गलां ब्रह्मणस्पदां शृण्वन्नोतं स्कन्दपूर्वजाय नमः स्वाहा महागणपते अस्ति पादो विप्रभे सा नित्यम् अप्स्मासु सद्योधुषेवा वाचास्मा विश्वान्धाच्चा वशैषात् अवपरत्तातवोत्तराः लवदक्षिणाम् अतोत्तात्तराः सर्वतों पाहि पाहि समान्तं स्वाहा महागणपते त्वां वात्मया चिन्मया मन्धामय स्वाहां ब्रह्माय स्वाहा सच्चिदानन्दद्यो स्वाहा सर्वं जगदीतं यश्चते